ओम सुमुखाय नमः ओम एकदंताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम फालचंद्राय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः नक्षत्रेणे नानाविध परिमलपत्र सुगंध पुष्पाक्षतं परिकल्पयामि धूपं नागरतुలు వెలిగించండి చాలా आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपं परिकल्पयामि తిరుపతికి ఇచ్చే పండుగ పెడతారు धूपान् परिकल्पयामि दीपाన్ని कंచి దండం పెట్టుకోండి ప్రత్యక్ష దీపం పరికల్పయామి అనంతరముఖాంభుజాచమనయం సమర్పయామి నైవేద్యం नैवेद्यमृत्या गायत्र्याभिमन्त्रस्य प्रोक्षा परिशिष्टा परिस्थिर्या बोधभव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सच्च रतन्तवर्तेन परिशिष्टामि मृतुपदैसा चयुञ्चनि ओं प्राणाय स्वाहा ममानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा अनुदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मण्ये स्वाहा सत्यस्कालादिकृतः रंभाफल दाड़िमी पत्र दाड़िमी फल नैवेद्यं समर्पयामस्तु वृक्षालं पादवृक्षालं मुखवृक्षालं अमृता पिता नमसि उत्तरापोषणं समर्पयामि फलं ताम्बूलार्थं उच्चतर पैसा खर्जूर फलं ताम्बूलार्थं चेंज ताम्बूलार्थं दक्षिणां समर्पयामि हारति वंडी नीलाजनं